नमस्कार मी ॲडव्होकेट अल्बराबाई गोडे पुणे फेस्टिवलबरोबर गेले सतरा वर्ष मी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करते माननीय सुरेश जी परमाणी यांना खूप खूप शुभेच्छा घेतलीचं यंदाचं सत्तीसावं वर्ष आहे आणि जोदार सगळीकडे छान छान कार्यक्रमाचं आयोजित यंदाचं आयोजित दिवसाच्या वर्षी केलं जाणार आहे पुणे फेस्टिवलचे इतर पदाधिकारी कृष्णकुमार सर अमित रागेसर त्यात सुभाष सणास्वर आणि आमचे सगळे बालगंभ सभागृहाचे जे ते जे मदतमेंस आहेत आमचे ह्या सगळ्यांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा देते यंदाच्या वर्षी आम्ही दोन मोठे उप पुणे फेस्टिवल अंतर्गत करतो आकृती ग्रुप हा जो महिला चित्रकारांचा ग्रुप आहे पुणे फेस्टिवल आहे तर आकृती ग्रुप आम्ही पन्नास फूट कॅनरस पन्नास महिला चित्रकार महाराष्ट्रातील पर्यटन स्थळ हा विषय घेऊन वेगवेगळ्या चित्रकला शैली आणि वेगवेगळ्या माध्यमांमधून चित्र काढणार आहोत नऊ सप्टेंबर रोजी सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच असा हा उपक्रम होणार आहे केसरीवाडा येथे के लोकमान्य सभागृहामध्ये हे सगळा कार्यक्रम हा पेंटिंगचा त्यांच्या होणार आहे आणि दहा तारखेला सकाळी आणि तो जो पन्नास फूट कॅनवास जो सगळ्या महिलांनी एकत्र चित्र केलेला आहे एकत्रपणे चित्र काढलेली आहे कॅनवास याचं अनावरण आम्ही करणार आहोत दहा सप्टेंबरला सकाळी अकरा वाजता केसरीवाडा लोकमान्य सभागृहमध्ये त्यासाठी आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या राज्यसभेच्या खासदार आणि कुलकर्णी त्याचप्रमाणे केसरीवा मराठा ट्रस्टच्या विश्वस्त आणि टिळक महाराष्ट्र विद्यापीठाच्या संचालिका प्रमुती टिळक यांनाही आमंत्रण केलेलं आहे त्याचप्रमाणे महाराष्ट्र पर्यटन विभागाच्या क्षमा वैद्य यांनाही प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही आमंत्रण केलेलं आहे लोकमान्य मल्टीपर्पज कॉपरेटिव्ह सोसायटीचे किरण ठाकूर सर आणि कोणी फेस्टिवलचे सर्व कदा हेहीच सगळे प्रमुख उपस्थिती लावणार आहे तर आपण ह्या सगळ्या कार्यक्रमाला पुणेकरांना मला विनंती आहे की आपण सगळ्यांनी हा असा सुंदर असा भव्य जी कलाकृती होणार आहे ती बघण्यासाठी नक्की यावं आणि केसरीवाड़ा लोकमान्य संगीतकार इनके गीतों पर आधारित काफी कार्यक्रम हो रहे वैजयंती महाराज जी जो हैं उन पर आधारित भी बहुत से कार्यक्रम बालगंधर में हो जा रहे हैं सभी की डिटेल चर्चा यहाँ पर हुई है और 8 तारीख से लेकर और 16 तारीख तक अनेक रंगारंग का कार्यक्रम है आठ तारीख को हम लोग केसरीवाड़ा में आठ और नौ तारीख को एक महाराष्ट्र पर्यटन पे आधारित वहां पर एक बड़ा चित्र बना रहे हैं है, जो पचास फुट बाय तीन फुट का है उसके माध्यम से महाराष्ट्र का जो महाराष्ट्र पर्यटन का टूरिज्म का जो डेवलपमेंट हो रहा है उसका तो जो स्थान है उसका तो चित्रीकरण वहां पर होगा उसको तो भारत वर्ल्ड गिनी बुक ऑफ वर्ल्ड रिकॉर्ड का, का किताब के लिए हम लोग ने अप्लाई किया है और उसी प्रकार से बाल गंधर कला कालन में हमने चित्रकला ड्राइंग की कंपटीशन रखी है बाद में आठ तारीख से लेकर चौदह तारीख नए कार्यक्रम कला में चालन रंग मंदिर में जितने भी कार्यक्रम है एक रंगारंग कार्यक्रम है भारतीय विद्यापीठ के जो स्टूडेंट्स है उनके डेढ़ सौ स्टूडेंट्स का नए जो युवक है उनको उनकी नृत्य स्पर्धा वहाँ पर रखी है इसके माध्यम से एक बहुत बड़ा सांस्कृतिक जिसके करते कल्चरल इवेंट बहुत बड़ा होने जा रहा है को सबको रिक्वेस्ट कि आप लोग आए वहाँ पर और उसका मजा लें। नमस्कार मैं सोना शर्मा आकृति ग्रुप की तरफ से पूना फेस्टिवल के बैनर के अंदर हम लोग एक आर्ट इवेंट करने जा रहे हैं में 9 तारीख को और 10 तारीख को ये इवेंट है 9 तारीख को हम 50 आर्टिस्ट मिल के लाइव पेंटिंग पूरा दिन सुबह से शाम तक लाइव पेंटिंग करने वाले हैं जिसमें हम महाराष्ट्र के वैभव और गौरव को दर्शाने वाले हैं सारे टूरिस्ट प्लेसेस कवर करने वाले हैं और कल्चरल हेरिटेज को दिखाने वाले हैं सब आर्टिस्ट मिल सब महिला कलाकार हैं आकृति ग्रुप के और इसको टेंथ की मॉर्निंग ग्यारह बजे आप सब आमंत्रित हैं इस चीज़ के लिए कि आप हम वो पेंटिंग को अनरीवेल करने वाले हैं फिफ्टी पे एमटी एम और एम डीसी में वो पेंटिंग जाने वाली है हमारी तरफ से गिफ्ट है पूना फेस्टिवल और आकृति ग्रुप की तरफ से और वो पूरी अनरीवेल होके वहाँ पहुँचेगी और सब आप सब इस सुंदर भव्य दृश्य का दृश्य आनंद लेने के लिए प्लीज़ केसीवाड़ा में ज़रूर विजिट करें टेंथ को और तो हम आपका वेट कर रहे दे। देयर